ଆଜ୍ଞା ମୁଁ ତ ଏଠି ଏଇ ବର୍ଷ ଯେଇଭଳି ଭାବରେ ହଉଛି ଆମର ବାହାମଙ୍ଗା ପର ଆମର ଏଟା ଡୁଙ୍ଗୁରୁ ଘାଟି ଗାଁରେ ତ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ଭଳି ଏ ବର୍ଷ ବି ଦେଖିବା ପାଇଁ ସହଯୋଗ କରିବା ପାଇଁ ଆସିଛୁ। ପ୍ରତ୍ୟେକଟା ଗାଁରେ ଯେତିକି ବି ଆମର ମୁଣ୍ଡା ଆଦିବାସୀ ଗାଁ ଅଛି ପ୍ରତ୍ୟେକଟା ଗାଁରେ ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଆମର ଯେହେତୁ ଶାଳ ଗଛରେ ନୂଆ ନୂଆ ଫୁଲ ଧରିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ବାହାମଙ୍ଗା ପର୍ବ ହୁଏ। ତ ଏଇ ପର୍ବରେ ଆମେ ଏଇ ଗାଁରେ ବି ଏବଂ ଯେତିକି ବି ଗାଁରେ ଆମର ହୁଏ ସ୍ପେଶାଲି ବାଲେଶ୍ୱରରେ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଟା ଗାଁରେ ପାଳନ କରୁ ଆମ ସଂଗଠନ ତରଫରୁ। ये परंपरा केमिति परंपरा भीतर प्रकृति भी भल पाइबा केमिति देखନ୍ତି। विशेषतः आदिवासी माने होउछन प्रकृतिर संतान आउ आदिवासी माने प्रकृति को बहुत भल पाती आ प्रकृति आदिवासी मानकर आज जदि प्रकृति बंचिची केवल आदिवासी मानक ପାଇଁ ହିଁ ବଞ୍ଚିଛି। प्रकृति सहित आदिवासी मानकर जो भाईचारा जो समानता जो माने कहले न सरे से जो संपर्क आज्ञा जते दूर थे कि आम जो आमर परंपरा आमर निजर परंपरा को बंचाई रखापी बर्तमान धीरे धीरे देखा जाए अत्याधुनिक समय आमर जो यूथ माने आग को बढ़िबार लगी डीजे नाची नाची निजर संस्कृति परंपरा को लोप कर तो वर्तमान समय आमर निजर परंपरा को निजर संस्कृति को बंचाई रखापी ये गोटे निरा प्रयास।